गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां, चंबे दियां तारां, पौन फुहारां, चंबे दियां तारां, पौन फुहारां, ओढ़न नू सिज्जी जंदा सारा, हो, ओढ़न नू सिज्जी जंदा सारा, गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां। जम्मू दी ढक्किया ढोलक बजदा, जम्मू दी ढक्किया ढोलक बजदा, जम्मुऐ बजदा नगारा, हो, जम्मुऐ बजदा नगारा, गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां। कर कर नथलू, कर कर बिंदलू, कर कर नथलू, कर कर बिंदलू, कर कर बांकियां नारां, हो, कर कर बांकियां नारां, गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा, चंबे दियां तारां। गोरी दा चित्त लग्गा, चंबे दी धारां। चंबे दी धारां ते दूर न, पर साढ़ी पत्नीटाप दियां धारां बी चंबे कोला घट्ट निं। अज्ज सारियें गोरियें दा चित्त मेरे ख्याल च जम्मू आह्लें दा इत्थै गै लग्गा करदा। इक चीज ऐ, अस अगर गल्ल करचै, साढ़े डोगरें दा खान पीन, लिबास बड़ा शुद्ध हा और भाशा इन्नी मिट्ठी कि मिश्री दे सतोला आखदे इक इक हीरे दे मोती जि'यां झड़दे न, इ'यां साढ़े ओठें परा झड़दे हे। पर अज्जकल लोक डोगरी बोलने कोला शर्मांदे न। एह्दे बारे च केह् आखना चांह्दे ओ तुस? बोलनी चाहिदी? बोलनी चाहिदी ऐ। सब अपनी भाशा थोह्ड़ा छोड़नी ऐ पुत्त, बोलनी चाहिदी। मिट्ठी बोलते निं ऐ, खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। अपनी भाषा नहीं छोड़नी चाहिए डोगरी, जो हमारी भाषा है ना, वो तो बोलनी चाहिए। बिल्कुल बोलनी ते चाहिदी ऐ, पर अज्जकल बोलने कोला शर्मांदे न, आखदे न, पर जे डोगरी बोलगे ते कुतै शुगर निं होई जा, बड़ी मिट्ठी भाशा ऐ। डाक्टर टिक्कियां निं लाई ओड़न। पर अज्ज क्या तुस घर च बच्चें कन्नै डोगरी बोलदे ओ? नहीं, हिंदी में ही बात करते हैं सारे बच्चे। उ'ऐ चक्कर ऐ ना बड्डा, गाई तुस बड़ा शैल लैदे, पर बोला दे डोगरी च नेईं। जिसलै डोगरे निं डोगरी बोलङन ते डोगरी बोलनी कु'न ऐ?